संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सीजी टूरा के ज्ञान यूट्यूब चैनल म मैं चंद्रशेखर सिदार आप सबो झन के हार्दिक स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं हर आज आप मन ल बताहूँ कि आप मन हर अगर आप मन अपन फेसबुक अकाउंट के पासवर्ड ला भुला गए हो, तो आप मन हर वो पासवर्ड ला रीसेट करके आप मन हर फिर से नया पासवर्ड कैसे बना सकत हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं हर इसी बात के जानकारी दूँगा कि आप मन हर अपन पासवर्ड ला फिर से दोबारा कैसे सेट करहू। तो संगवारी हो, वीडियो ला शुरू करे से पहले मैं हर आप मन से अनुरोध करत हूँ कि आप मन ह वीडियो ला शुरू से अंत तक जरूर देखहू और वीडियो पसंद आही तो वीडियो ला एक लाइक जरूर करहू और आप मन हमर चैनल में नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो संगवारी हो, हमन अपन मोबाइल के स्क्रीन म चलथन। तो संगवारी हो, हमन आ गे हन अपन मोबाइल के स्क्रीन म और आज के वीडियो में मैं हर आप मन ला बताहूँ कि आप मन हर अपन फेसबुक के पासवर्ड ला भुला गए हो तो कैसे आप मन हर अपन फेसबुक के पासवर्ड ला बदलहू और अपन नया पासवर्ड बनाहू। तो संगवारी हो, चलो हमन अपन वीडियो ला स्टार्ट करथन। हमन अपन फेसबुक खाता ला ओपन करथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमर फेसबुक खाता ओपन होत हे। तो संगवारी हो, फाइनली हमर फेसबुक खाता ओपन हो गे। तो संगवारी हो, आप मन ला जैसे कि स्क्रीन में दिखत हे, ये थ्री डॉट, एमे आप मन ला क्लिक करना है संगवारी हो। तो चलो हमन यहाँ क्लिक कर लेथन। तो संगवारी हो, क्लिक करे के बाद नीचे साइड में आप मन ला ये सेटिंग के ऑप्शन दिखत होही संगवारी हो, ये सेटिंग के ऑप्शन। तो चलो हमन सेटिंग के ऑप्शन ला क्लिक कर लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, सेटिंग के ऑप्शन ला हमन क्लिक करेन। स्क्रीन में आप मन ला दिखत हे ये पासवर्ड और सुरक्षा, एमे आप मन ला क्लिक करना है संगवारी हो। चलो हमन यहाँ क्लिक कर लेथन। एक मिनट, चलो। जैसे ही हमन यहाँ क्लिक करेन संगवारी हो, इस प्रकार के इंटरफेस हमला देखे बर मिलिस। और नीचे साइड आएन त जैसे कि आप मन ला दिखत हे स्क्रीन मा, ये पासवर्ड बदले के ऑप्शन देत हे। आप मन ला ये पासवर्ड बदले ला आप मन ला क्लिक करना है संगवारी हो। तो चलो हमू मन क्लिक कर लेथन संगवारी हो। जैसे ही यहाँ आप मन क्लिक करो संगवारी हो, आप मन ला जैसे कि स्क्रीन में दिखत हे, अगर आप मन ला अपन पुराना पासवर्ड याद हे तो यहाँ आप मन अपन पुराना पासवर्ड ला डालहू। और आप मन जो नया पासवर्ड अभी बनाना चाहत हो यानी बदलना चाहत हो तो नया पासवर्ड ला आप मन यहाँ डालहू। और यहाँ फिर से दोबारा वही पासवर्ड ला डालहू, नया पासवर्ड ला। फिर पासवर्ड अपडेट करे ला क्लिक करहू एला, फिर आप मन के पासवर्ड चेंज हो जाही संगवारी हो, बदल जाही, आप मन के नया पासवर्ड हो जाही। आप मन हर नया पासवर्ड से आप मन हर अपन फेसबुक अकाउंट ला लॉगिन कर सकत हो। और जैसे कि आप मन ला स्क्रीन में दिखत हे, ये पासवर्ड भूल गए। जैसे आप मन ला अपन पासवर्ड याद नहीं है, पासवर्ड भूल गए हो, तो संगवारी हो, चलो आप मन ला पासवर्ड भूल गए में क्लिक करना है। तो चलो संगवारी हो, हमन अपन पासवर्ड भूल गए में संगवारी हो, हमन क्लिक करथन। तो संगवारी हो, हमन पासवर्ड भूल गए ला क्लिक करें। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला स्क्रीन में दिखे बर मिलत हे, यहाँ ये मोर गूगल खाता, सॉरी, ये मोर गूगल खाता, जीमेल अकाउंट, मतलब जीमेल अकाउंट, और ये मोर मोबाइल नंबर। तो संगवारी हो, आप मन ह दोनों में से कोई भी एक ला चुन सकत हो। वहाँ आप मन ह, वहाँ मतलब मोबाइल नंबर ला चुन सकत हो या फिर जीमेल अकाउंट ला चुन सकत हो और जारी रखे में क्लिक कर सकत हो। जैसे ही आप दोनों में से कोई ला सेलेक्ट करहू तो आप मन हर जारी रखे क्लिक करहू तो आप मन के मोबाइल में 6 अंक के कोड आही मैसेज के थ्रू। या फिर आप मेल ला सेट करे हो तो ईमेल में आही 6 अंक के कोड मैसेज में। तो आप मन ला वो कोड ला यहाँ डाल देना है संगवारी हो, फिर आप मन हर अपन नया पासवर्ड बना सकत हो संगवारी हो। तो चलो हमन आप मन ला ये जारी रखे ला क्लिक करके आप मन ला दिखाथन। तो चलो संगवारी हो, हमन ओपन करथन जारी रखे में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला स्क्रीन में अब दिखत हे, 6 अंकों वाला कोड डालने बोलत हे। तो यहाँ जो हमन अपन जीमेल अकाउंट, हमर जीमेल अकाउंट से हमन पासवर्ड रीसेट करत हन संगवारी हो। आप मन चाहो तो आप मन के मोबाइल से पासवर्ड रीसेट कर सकत हो। तो हमर जीमेल अकाउंट में मैसेज के थ्रू 6 अंक के कोड जाही संगवारी हो, जेकर थ्रू हमन जारी रखे पर टैप करके अपन नया पासवर्ड फिर से बना सकत हन संगवारी हो, और फिर से लॉगिन हो सकत हन। तो चलो संगवारी हो, हमन अपन 6 अंक के कोड डाल लेथन। तो संगवारी हो, जैसे ही हमन अपन 6 अंक के कोड वहाँ डालेन, फिर हमन ला ऐसे इंटरफेस आप मन ला स्क्रीन में दिखत होही, जैसे कि नया पासवर्ड बनाएं। तो यहाँ आप मन ह नया पासवर्ड बना सकत हो संगवारी हो, और यहाँ आगे बढ़े पे क्लिक करके आप मन हर अपन नया पासवर्ड बना सकत हो। तो चलो संगवारी हो, हमन तो अपन पासवर्ड ला नहीं बदलन, हमन ला काबर हमर पासवर्ड पता है, हमन नहीं भुलाए हन, हमन चेंज नहीं करना चाहन। तो संगवारी हो, चलो हमन अपन वीडियो ला यहीं समाप्त करथन। और अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आही संगवारी हो, तो वीडियो ला एक लाइक जरूर करिहो यार, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहु। तो चलो संगवारी।